जय मसीह की। सब कोई के मैं आशा करना सब कोई सुरक्षित है प्रभु कर अनुग्रह, प्रभु कर दया से। तो आज मैं हमारे बीच फिर से एक वचन के मैं लेके आन और आज ये वचन का द्वारा कुछ कुछ बातें के हमें सिखाओ। और आज कर मैं विषय बहुत ही अच्छा और बहुत ही खास है एक व्यक्ति कर लगिन। तो आज मैं हमें आगे बढ़ब हमें और गलाती कर किताब के हमें खोलब, अध्याय 5 और कर 25 वचन के हमें देखो और वहाँ से आज कर वचन के हमें शुरू करते जा और जरूर से परमेश्वर आज ये वचन कर द्वारा हम से बातें करी। ठीक है, हमें आगे बढ़ो। ये इस प्रकार से कहला, यदि हम आत्मा के द्वारा जीवित है तो आत्मा के अनुसार चले। हालेलुया। ऐसे वचन के हम इनके यहाँ कहते, यदि ऐसे हम आत्मा कर द्वारा जीवित ही तो हम इनके आत्मा कर अनुसार से हम इनके का करे गए, चले गए। कल के परमेश्वर जो एक हर एक जन के वो अपन पवित्र आत्मा कर हम इनके एक जीवन के दिए से कल के हम इनके का करे, वो आत्मा कर अगुवाई में हम इनके चले गए। जब हमें आत्मा कर अनुसार से हमें चलो होने से ताकि हम इनके एक अच्छी रास्ता में हमें जा सको। कल कि हमें यीशु मसीह जो है, परमेश्वर जो हमें के एक पवित्र आत्मा के दिए और हमें के वो पवित्र आत्मा कर द्वारा जब हमें जाप होने से हमें पाप से हमें क्या कर सको, हमें बचे सको से। लेकिन ऐसे हमें धीरे धीरे हमें आगे बढ़ते जाब और इसका विषय जो कि वो कि आत्मा कर अनुसार से चले। जे दिन हम यीशु मसीह का रूप में विश्वास करीला, हमिन के वही दिन एक नया जीवन मिलेला। जिस प्रकार से हमें देखिला, यूहन्ना कर किताब में कहला, अध्याय 3 और का 3 से लेकर 5 तक हमें पढ़िला और वहाँ कुछ कुछ बातें के हमें के सिखाएला। यहाँ हमें देखो, यीशु ने उसको उत्तर दिया, मैं तुमसे सच सच कहता हूँ, यदि कोई नए सिरे से न जन्मे तो परमेश्वर को राज्य को देख नहीं सकते। यहाँ में देखो थी ऊ घड़ी कर जी घटना है कि जे दिना हमें देखिला कि यीशु मसीह से मिले कल एक निकोदेमुस जो आवेला और बहुत ही शिक्षित वो व्यक्ति रहेला। लेकिन यीशु मसीह के कहते, निकोदेमुस ने उससे कहा, मनुष्य जब बूढ़ा हो गया तो कैसा जन्म ले सकता है? क्या वह अपनी माता के गर्भ में दूसरी बार प्रवेश करके जन्म ले सकता है? 5 में कहेला, यीशु ने उत्तर दिया, मैं तुझसे सच सच कहता हूँ, जब तक कोई मनुष्य जल और आत्मा से ना जन्मे तो परमेश्वर के राज्य को देख नहीं सकता। इस प्रकार से यहाँ कहला कि प्रवेश कर नहीं सकन के कि यहाँ परमेश्वर का वचन में कहला। ऐसे हमें देखो और वचन से हमें सीखते जा वो के आत्मा कर अनुसार से चले का लगिन। कल की गलाती कर पत्री में कहला, यदि ऐसे में आत्मा कर द्वारा जीवित रही तो आत्मा कर अनुसार से हम इनके चले गए। जब हमें आत्मा कर अनुसार से नहीं चलो बोले से हमें पाप में गिर जा, हमें परमेश्वर से हमें दूर होते जाओ से। कल कुछ कुछ बातें के हमें देखो और हमें सीखते जाओ और जरूर से परमेश्वर वचन कर द्वारा हम इनके एक अद्भुत बातें के हम इनके सिखाई जाते। हमें ध्यान पूर्वक हमें कुछ समय कल लेकिन परमेश्वर का वचन के हमें सुनो और आगे बढ़ो। तो आत्मा का अनुसार से चले कल लेकिन कुछ कुछ बातें है मैं हमारे बीच में ली गई हूँ और के भक्ति में चले। जब हमें भक्ति में चलो होने से हमें क्या कर सको, हमें आत्मा का अनुसार से हमें चले सको। हमें कुछ बातें की देखो, वो कि यहूदा कर पत्री के हमें देखो और 1 कर 21 वचन के हमें देखो। 1 कर 21 वचन में क्या कहला, हमें सुनो। इस प्रकार से यहाँ लिखा है, अपने आप को परमेश्वर के प्रेम में बनाए रखो और अनंत जीवन के लिए हमारे प्रभु यीशु मसीह की दया की बाट जोहते रहो। ऐसे हमें देखो थे हम इनके अपने आप के परमेश्वर का प्रेम में हम इनके क्या करे के बनाए के रखे गए। हम इनके परमेश्वर का प्रेम में हम इनके बनाए के हम इनके रहे गए। और यहाँ जी हम विश्वासी मन कल बात करो थे ताकि हमें परमेश्वर से हमें प्रेम करो, अपने आप के परमेश्वर का प्रेम में हम इनके बनाए के रखे ताकि हमें आत्मा का अनुसार से हमें चले सको। काल कि जा हमें दिखिला से यूहन्ना कर किताब में 14 कर 23 में कहला और हमें आगे देखो भी वचन की 14 कर 23 वचन के हमें पढ़ लो और का यहाँ लिखा है। और यहाँ से कुछ कुछ बात के में देखो, 14 कर 23 वचन के में देखो और यहाँ इस प्रकार से कहला, यीशु ने उसको उत्तर दिया, यदि कोई मुझसे प्रेम रखेगा तो मेरे वचन को मानेगा। या यीशु मसीह कहते, यदि कोई मोर से प्रेम करो थे होने से मोर वचन की भी मानी के बाइबल कहला। और आगे हमें देखो और इस प्रकार से लिखा है, मानेगा और मेरा पिता उससे प्रेम रखेगा और हम उसके पास आएंगे और उसके साथ वास करेंगे। यहाँ भी वचन में समय देखो थी हम इनके परमेश्वर कर भक्ति में चले गए। जहाँ हमें भक्ति में जा पुण्य से हम इनके यीशु मसीह से प्रेम करेगा है, परमेश्वर कर प्रेम करेगा है। यदि ऐसे में परमेश्वर से प्रेम करो थी, हम यीशु मसीह से प्रेम करो थी तो हम इनकी ऊपर आज्ञा की भी माने गए। कुछ वचन के 15 अध्याय में भी जाओ और 9 और 10 वचन के भी देखो। यूहन्ना 15 अध्याय और 9 और 10 वचन के देखो, कुछ बात यहाँ लिखा है, जैसा पिता ने मुझसे प्रेम रखा। जिसे पिता को यीशु मसीह से प्रेम करलक, वैसा ही मैंने मैंने तुमसे प्रेम रखा और उसने यीशु मसीह भी हमसे प्रेम करलक। मुझसे प्रेम रख, वो कहते, मुझसे प्रेम करा, वैसा ही मैंने तुमसे प्रेम रखा। मेरे प्रेम में बने रहो। हमिन के यीशु मसीह कर प्रेम में हमिन के बन के रहे गए। 10 में कहला, यदि तुम मेरी आज्ञाओं को मानोगे तो मेरे प्रेम में बने रहोगे, जैसा कि मैंने अपने पिता की आज्ञाओं को माना और उसके प्रेम में बना रहता हूँ। हमिन के परमेश्वर का प्रेम में बनल रहेंगे। ओकर आज्ञा के जब हमें मानव होने से हमें ओकर प्रेम में हमें बन के हमें रह सको। सकल कि हमिन के जब हमें कहते कि मैं यीशु मसीह से प्रेम करत हो, मैं परमेश्वर से प्रेम करत हो, तो सबसे बड़का बात जो है कि हमिन के परमेश्वर कर आज्ञा के माने के, यीशु मसीह कर आज्ञा के माने के। जब हमें ओकर आज्ञा के मानोती होने से ही हमें आत्मा का अनुसार से हमें चले सको, जैसे कि भक्ति में हमें चले सको। एक विश्वास के होए चाहिए कि हमिन के परमेश्वर कर भक्ति में चले गए, यानी कि हमिन के यीशु मसीह से प्रेम करेगा है, ओकर वचन के हमिन के का करेगा है, मने का है। हमें दूसरा बात के देखो हमें और वह के यहूना कर किताब 17 कर 17 में कहेला। यहूना कर किताब और 17 कर 17 वचन के हमें देखो, 17 कर 17 वचन के हमें देखो और यहाँ इस प्रकार से लिखा ला है। मैं पढ़े के चाहूँ हमारे बीच में, सत्य के द्वारा उन्हें पवित्र कर, क्योंकि तेरा वचन सत्य है। यहाँ हमें देखो बोलने से यहाँ विश्वासी मन वो चित्र कर बारे में बात करते थे, वो के पवित्रता कर चित्र कर बारे में कहा। आइज हमें पवित्र है। यह एक पवित्र कर बारे में बात करते, सत्य द्वारा उन्हें पवित्र कर, सत्य द्वारा उन्हें पवित्र कर, तेरा वचन सत्य है। परमेश्वर का वचन यह का है? सत्य है। से लेकिन हमीन परमेश्वर का वचन जो है, हमीन की का करला तो पवित्र करेला। हमीन की सत्या में चले के। जब तक हमें सत्या में नहीं चलो होने से हमें अपने आप के हमें पवित्र हमें रखे नहीं सको। से लेकिन हमीन की का करे के? हमीन यहाँ कहेला, सत्य के द्वारा उन्हें पवित्र कर और तेरा वचन सत्य है। परमेश्वर का वचन सत्य है और सत्य वचन हमीन के का करला तो पवित्र करेला। यदि हमें सत्य में जाए लगो तो परमेश्वर हमीन के दिन बाय दिन, दिन बाय दिन हमीन के पवित्र करते जाए और परमेश्वर का वचन सत्य है। या वचन कहला है, हमें सुन ली, सत्य के द्वारा उन्हें पवित्र कर, क्योंकि तेरा वचन सत्य है। परमेश्वर का वचन सत्य है। यही वचन हमीन के पवित्र कर सकेला। सिकल लेकिन दूसरा बात जो है कि हमीन के पवित्र आत्मा में हमीन के चले गए और इफिसी कर पत्री 4 कर 15 के हमें देखो। इफिसी कर पत्री और 4 कर 15 वचन के हमें देखो। इफिसी कर पत्री और ओकर 4 कर 15 वचन के हमें देखो और यह इस प्रकार से लिखा है, वरन प्रेम में सच्चाई से चलते हुए सब बातों में उसमें सिर है, अर्थात मसीह में बढ़ते जाए। और हम इनके इस प्रकार से क्या करते हैं कि हम इनके बढ़ते जाए के, उनकर प्रेम में बढ़ते जाए के। और कुछ कुछ वचन के और हमें देखो, पहला पत्रस 2 कर 9 के में देखो। पहला पत्रस अध्याय 2 और उकर 9 वचन के में देखो। 2 कर 9 में इस प्रकार से कहेला, मैं पढ़े चना, पर एक तुम चुना हुआ वंश और राजपाधारी याजकों के समाज और पवित्र लोग और परमेश्वर की निज प्रजा हो, इसलिए कि जिसने तुम्हें अंधकार में से अपने अद्भुत ज्योति में बुलाया है, उसकी गुण को प्रकट करो। यहाँ कुछ कुछ बात के हमें देखी सको थी। परमेश्वर हम इनके चिन्ह है, हम इनके चुना हुआ वंश की। हम इनके सृष्टि से पहले परमेश्वर हम इनके का कर लिए? चुन लिए। से लेकिन वचन कहेला, हमें यह सुन ली कि जिसने तुम्हें अंधकार में से अपने अद्भुत ज्योति में बुलाया है, उनके गुण को प्रकट करो। परमेश्वर हमें के अंधकार में से में चुनला। वो परमेश्वर के हमें जाने के नहीं सकरी जे परमेश्वर हमिन के बनाए, लेकिन परमेश्वर का अनुग्रह हमर ऊपर होला और परमेश्वर हमिन के चुनला। से लेकिन बाइबल कहेला कि हमिन मन के का करे के? परमेश्वर का गुण के हमिन के प्रकट करे के। से लेकिन परमेश्वर आइस हमिन के चुने। से लेकिन हमें दूसरा बात हमें सुनो थी, वह के सत्या में चले। जब हमें सत्या में जा तापे हमें परमेश्वर कर आत्मा कर अनुसार से हमें चले सको। हमें तीसरा बात के हमें देखो, वो भी हम लेकिन बहुत ही अच्छा बात है कि हमें आगे बढ़ते जाओ। हमें फिलिपी कर किताब और ओकर 4 कर 4 में कहेला। हमें सब कोई जानी ना वो छन के और फिर भी मैं हमारे बीच में मैं पढ़े चाहो ना। फिलिपी कर किताब और कर 4 कर 4 के हमें देखो और यहाँ इस प्रकार से लिखा है, प्रभु में सदा आनंदित रहो। मैं फिर कहता हूँ, आनंदित रहो। और यहाँ मैं बताए चाहूँ कि तीसरा बात जो कि हम इनके प्रभु में चले गए। जब हमें प्रभु में जाब होने से हमिन के का मिली? एक आनंद मिली। इस प्रकार से वचन कहेला। और यहाँ जे बात करते, प्रभु में चले कर आज जे के वो मसीह मन कर वो आनंद कर चित्रा कर बारे में बात करते है, यानी कि खुशी कर चित्रा कर बारे में बात करते है। ऐसे में दिखिला, बहुत सारा ऐसे मसीह परिवार भी है जे उमन कर जे परिवार में जे आनंद खुई जे है, उमन कर जीवन से आनंद हट जे है। काले हट जे? काल से प्रभु में नी चले कर वजह से। यदि ऐसे हमें प्रभु में चलब होने से जरूर से परमेश्वर हमिन के एक आनंद के दी। कल के वचन में कहेला, यहाँ में दिखली कि प्रभु में सदा आनंदित रहो, मैं फिर कहता हूँ, आनंदित रहो। और ऐसे आनंद जे हमिन के संसार देवे नहीं सके। जब हमें प्रभु में चले लगो तो परमेश्वर कर आनंद हमर हृदय में, परमेश्वर कर आनंद हमर परिवार में अब एक शुरू हो जाए से। लेकिन वचन कहेला कि हमें प्रभु में चलो और प्रभु जरूर से हमर परिवार में आनंद दी, प्रभु जरूर से हमर जीवन में आनंद और खुशी के दी से। लेकिन हमिन के प्रभु में चले के जिस प्रकार से ये आनंद जे है, चाहे हमर परिस्थिति जिसन भी अंकरमय क्यों ना हो, चाहे हमर परिस्थिति जिसन भी खराब क्यों ना हो, लेकिन मसीह के लिए सब का प्रभु में का लेकिन का है कि सब का लेकिन वो आनंद हमें करे सको। जितना भी परिस्थिति हमर खराब क्यों ना हो, लेकिन प्रभु का आनंद जे एक मसीह का लेकिन का है कि वो संभव है, हमें आनंदित रह सकीला। ऐसे खराब अवस्था में भी, खराब समय में भी हमें क्या कर सके? हमें आनंद कर साथ में हमें रह सको। कल के प्रभु में हमें जब जाप होने से प्रभु सारे आनंद के हम इनके देते जाए। इस प्रकार से वचन कहला से। कल लेकिन आई हम इनके प्रभु में चले गए और जा हमें प्रभु में चलो होने से प्रभु जरूर हम इन सिखा करेंगे।